न्यूज़ 36 के देखइया जम्मो दर्शक मन ल जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। त चला आगू बाढ़बो, आज के खबर मन ल विस्तार ले देखबो। बलौदाबाजार जिला कांग्रेस कमेटी ह केंद्र सरकार द्वारा पेट्रोल, डीजल अउ गैस सिलेंडर के दाम मन ल अंधाधुंध बढ़ाए के विरोध म बलौदाबाजार के अंबेडकर चौक ले गार्डन चौक तक कोरोना गाइडलाइन के पालन करत हुए साइकिल रैली निकाल के विरोध प्रदर्शन करिस। ये विरोध प्रदर्शन म भारी संख्या म कांग्रेसी कार्यकर्ता मन उपस्थित होके पेट्रोल, डीजल, गैस सिलेंडर अउ खाद्य सामग्री मन के बाढ़े दाम के खिलाफ जम के नाराबाजी भी करिन। बलौदाबाजार कांग्रेस कमेटी के अध्यक्ष हितेंद्र ठाकुर के अध्यक्षता म बलौदाबाजार के गार्डन चौक म सभा के माध्यम ले छत्तीसगढ़ कांग्रेस कमेटी के सचिव चंदन यादव, संसदीय सचिव शकुंतला साहू, कृषक कल्याण बोर्ड अध्यक्ष सुरेंद्र शर्मा, पाठ्य पुस्तक निगम के अध्यक्ष शैलेश नितिन त्रिवेदी, बलौदाबाजार जिला पंचायत अध्यक्ष राकेश वर्मा मन संग बड़का संख्या म कांग्रेसी कार्यकर्ता मन शामिल रहिन। मनमोहन सिंह के सरकार रहिस, तो अभी जे केंद्र स्मृति ईरानी जी कैबिनेट मंत्री हे, वो हा मनमोहन सिंह ला चूड़ी भेजत रहिस हे। ओ समय स्मृति ईरानी हा मनमोहन सिंह ला चूड़ी भेजे कि आप मन हा एक मर्द होके महिला जैसे काम करत हव और देश के आर्थिक स्थिति नीचे होवत जात हे, महंगाई हा। कांग्रेस कमेटी के दिशा निर्देश पर, राहुल गांधी जी के आह्वान पर पूरे देश में आम जनता जो महंगाई की मार से त्रस्त है, जिसके जिम्मेदार मोदी सरकार है, उस विकट परिस्थिति में उस आम जनता के जिस तरह से पूरा त्राहिमाम है, उसके संघर्ष को आगे बढ़ाने के लिए, जनता की आवाज बनने के लिए पूरे देश में में जो भारत देश के प्रधानमंत्री हैं माननीय नरेंद्र मोदी जी के द्वारा जो पेट्रोल, डीजल, गैस के दामों में बेतहाशा वृद्धि की जा रही है, उसके खिलाफ पूरे छत्तीसगढ़ में साइकिल रैली के माध्यम से आंदोलन किया जा रहा है। उसी कड़ी के तहत आज बलौदाबाजार जिले में ये कार्यक्रम रखा गया है। माननीय चंदन यादव जी, छत्तीसगढ़ कांग्रेस कमेटी के सचिव एवं छत्तीसगढ़ कांग्रेस कमेटी के सह प्रभारी का आगमन आज बलौदाबाजार जिले में हुआ और पूरे कार्यकर्ताओं ने उत्साह के साथ आज इस रैली में, साइकिल रैली में भाग लिए हैं। निश्चित रूप से अभी खेती किसानी का दिन है।